त संगवारी हो, नमस्कार और जय जोहार भाई, कैसे हो आप मन? सब बने बने। तो आज की वीडियो में बात करत हूँ हमर छत्तीसगढ़ के छालीवुड फिल्मी दुनिया के बारे में। संगवारी हो, छालीवुड फिल्मी दुनिया में अभी इतना ज़्यादा ट्रेंड चलत हे कि महीना में 25 से 30 फिल्म आ जही, ऐसे मोला लगथे। संगवारी हो, एक बार फिर हम सब झन के बीच में अउ नज़दीकी सिनेमा घर में बहुत जल्दी अवैया हे मैं राजा तैं मोर रानी, जो कि बहुत जल्दी अवैया के साथ साथ ये फिल्म के अगर हम बात करबो तो फिल्म के निर्माता हवय संगवारी हो विजय सुंदरानी जी, जो कि और निर्देशक हवय एखर भूपेंद्र चंदनिया जी, और स्टार कास्ट के जेन काम करे हे संगवारी हो वो हवय दीपक साहू जी और इल्सा घोष जी, जो मोर छइहां भुइयां 3 में काम करे रहिन हे और जबरदस्त एक्टिंग के साथ में फिल्म ला दर्शाइन हे संगवारी हो। साथ ही साथ यहू बताना चाहत हूँ भाई, मैं राजा और तैं मोर रानी जो फिल्म हे, वो फिल्म ह 4 तारीख 7वां महीना और 2025 को आप मन के नज़दीकी सिनेमा घर में देखे बर मिल जही। साथ ही साथ यहू बताना चाहत हूँ भाई, ये जो फिल्म हवय, वो फिल्म ह दीपक साहू और इल्सा घोष जी के फिल्म हरे। बहुत जल्दी आप मन ला नज़दीकी सिनेमा घर में देखे बर तो मिलबे करही, मगर ये फिल्म म संगवारी हो आप मन जब देखे बर जाहू त पारिवारिक कॉमेडी और साथ ही साथ मया पीरित के बारे में बनाए गे हे फिल्म ला, और हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक चीज ला दिखाए गे हे। संगवारी हो, एक बार समय निकाल के जरूर ये फिल्म ला देखे बर जाहू, मैं राजा तैं मोर रानी फिल्म, काबर कि दीपक साहू और इल्सा घोष जी के फिल्म हरे, काबर कि हमर छत्तीसगढ़ के जबरदस्त फिल्म में से एक माने जाही, काबर के फिल्म में भाई कुछ नया अंदाज में आप मन ला दिखाए हे तेखर पाए के। त संगवारी हो, आप सब झन जाओ और फिल्म ला देखिया, और देखे के बाद जेन दिन देखिया संगवारी हो, दिन कमेंट करके जरूर बताहू, काबर कि अभी तो 4 तारीख 7वां महीना 2025 को ये फिल्म ह आही, और ओतका म भाई थोड़ा सब्र करव, काबर कि कुछ नया चीज देखे बर मिलही। त संगवारी हो, जानकारी कैसे लगिस, एला कमेंट करके बताहू, और साथ ही साथ नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लूहू भाई, और इसने वीडियो देखे और जाने बर, काबर कि आप मन ला हमेशा अपडेट मिलते रहे। तो ओतका म जय जोहार, जय छत्तीसगढ़।